शरीरं मे विकर्षणं जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्यां भुवि विश्वं ब्रह्मणः कोशोऽसि मेधया विहितः श्रुतं मे गोपाय आवहन्ति विदन्वाना कुर्वाणाचिरमात्मनः वासागं शिवमगावश्च अन्नपाने च सर्वदा ततो मे श्रियमावह लोमसां पशुभिः सह स्वाहा आमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा यशो जनेशानि स्वाहा श्रेयान्वस्य दोषानि स्वाहा समभगप्रविशानि स्वाहा तस्मभगप्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रदागे निभगं त्वयि वृधे स्वाहा यथा प्रवतायन्ति यथा मासा